বড় ভারত হিন্দুস্তান, মোর দেশ কেড়ে মহান, বড় ভারত হিন্দুস্তান। তিন রঙিয়া বানা তোলে তার, তিন রঙিয়া বানা তোলে তার, গাও থিমি জয় গান, মোর দেশ কেড়ে মহান, বড় ভারত হিন্দুস্তান, মোর দেশ কেড়ে মহান, বড় ভারত হিন্দুস্তান। যেন ভারত মা সবু ধর্মকে আবরি ধরিছে কুলে, ভেদভাব নাই ভাইচারা আছে ভাব পীরে তীরে ভুলে। ভারতীয় আমে শিখ মুসলিম, ভারতীয় আমে শিখ মুসলিম, হিন্দু খ্রিস্টিয়ান, মোর দেশ কেড়ে মহান, বড় ভারত হিন্দুস্তান, মোর দেশ কেড়ে মহান, বড় ভারত হিন্দুস্তান। বীর সুরেন্দ্র মাধব হটে সিং ঘেঁসগা জমিদার, নেতাজি আমার সুভাষ বোসে বল্লভ ভাই সর্দার। ফাঁসি কাটে ঝুলি জীবন দিলে সে, ফাঁসি কাটে ঝুলি জীবন দিলে সে, ভগৎ সিং জবান, বড় দেশ কেড়ে মহান, বড় ভারত হিন্দুস্তান, বড় দেশ কেড়ে মহান, বড় ভারত হিন্দুস্তান। আদি কবি বাল্মীকি কালিদাস, মহাকবি বেদব্যাস, কবির তুলসী জগন্নাথ, মোর ভীম ভৈ সুরদাস। ই মাটির কবি শত অনুভবী, ই মাটির কবি শত অনুভবী, অখে অমরান, মোর দেশ কেড়ে মহান, বড় ভারত হিন্দুস্তান, মোর দেশ কেড়ে মহান, বড় ভারত হিন্দুস্তান। ভারত মাতার জয় জয় হো, ভারত মাতা কি জয়, ভারতবাসী বীর সাহসীর নাই ন কাহাকে ভয়। অপট অদ্যুতি পার নাই পান, অপট অদ্যুতি পার নাই পান, চীন কি পাকিস্তান, মোর দেশ কেড়ে মহান, বড় ভারত হিন্দুস্তান, মোর দেশ কেড়ে মহান, বড় ভারত হিন্দুস্তান। মান্যবর সভাপতি সংযোজক, ଆଜିର ମୁଖିଆ କୁଣୁଆ ତ୍ରିପାଠୀ ଆଜ୍ଞା, ମଚାନ ଉପରେ ବସିଥିବାର ସବୁ ଆଜ୍ଞାମାନଙ୍କୁ ଜୁହାର, ନିମନ୍ତ୍ରିତ ଅତିଥି ଆଜ୍ଞାମାନଙ୍କୁ ଜୁହାର, ଅଭିଭାବକ ଅଭିଭାବିକାମାନେ ଆଇଛନ୍ ଆଜ ଏ ଅନୁଷ୍ଠାନ ଆଜ ବছরকিয়া উৎসব পালন କରୁଛେ ତରଙ୍ଗ। ମୋତେ ଡାକିଛନ୍ ଆପଣମାନେ ଏ ତରଙ୍ଗକେ ମୁଇଁ ଗୋଟେ ସମ୍ବଲପୁରୀ କବି ଆଏ। पाठ नहीं पढ़ी, अढ़े क्लास पाठ पढ़ी है, 3 क्लास भी पास नहीं करी। मोर भाषा कहला भाषा सम्बलपुरी भाषा कुशली भाषा थी लेखा लिखी करती, आर मते कौन मन भाषा जना नहीं न, मुझे कही भी नहीं जाने। मुझे जेन के गले कटक भुवनेश्वर बालेश्वर गले कि ब्रह्मपुर गंजाम गले भी मोर भाषा थी मैं कहसी, से माने बुझन कि नहीं बुझन। आज आपण को कहूले आमर संयोजक महाशय जेन कथा पिला मानकु कहबार लगे विपद जिमे से पाठ पढ़ी करी मोर लेखारे अच्छे, पाठ पढ़ी करे वीर सुरेंद्र काव्य अच्छे, पाठ पढ़ी करे डिग्री धरले शिक्षित नहीं हन, लुको नहीं थे अपनार गुण गराम चाल चलन। पिला माने मैं गोटे कवि हैं, भूमिहीन लोक हैं, केवल कविता नहीं लिखबार, कविता लिखिकी आज जहाँ के जाइए आज जेन सम्बलपुरी भाषा के लोके बोलुले भेसड़िया भाषाटे, इटा डालखाईर सरकेलिर भाषा है, इटा रंगवती लवंग लतार भाषा है, इ भाषार इज्जत नहीं न, इटा होलिया गीतर भाषा है, इ धारणा लोक मान करथिला। मोर लोक भी मते थुरलौथिले इटा गोटे भाषा है, इथे रामायण महाभारत हो पार्बा, इथे हरिवंश भागवत हो पार्बा, इथे अभिधान व्याकरण हो पार्बा, इटा पाठ्यपुस्तक हो पार्बा, इ धारणा लोक मान करथिला। हेले मोर दम थिला 90 साल में लेखा लेखी करुचे जे जात भिन्न भिन्न मनुष्य गुटे और भाषा भिन्न भिन्न साहित्य गुटे, जात भिन्न भिन्न ही पारे से गुणा घोसिया चमार डम मंगन की बामन कुलचा महाती डुमाल गौ रोघरिया माली तेली जाय जात ही पारे। आदर्श मनुष्य ही मनुष्य है।